यो राम राम। राम राम, राम राम। आज फिर हम चाचा जगदीश के पास। चाचा, एक जो पहले आपने वीडियो बनवाई थी, उसमें चाचा कई कमेंट्स आ रहे हैं और वो बात बूझना चाहवे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। एक देवदत्त नाम का लड़का है, पता नहीं आदमी है, उसने अपना कमेंट भेजा है कि नौ-नौ हाथ के शेर दहाड़े और भाई मर जा। मेरे वो याद नहीं है, वाले ना आपके याद होगी, आपने बोल्या होगा, उसने महसूस करया कुछ। अच्छा, अच्छा। इसका खुलासा करो चाचा। उसने पहले न्यू बूझा है, छतरी कौन हो है? हाँ, छतरी का भी जिक्र आया। आया है ना? हाँ। भाई, वो छतरी का है, वसुदेव छतरी है। हाँ चाचा। और वसुदेव का कृष्ण पैदा हुआ है। हाँ चाचा। तो वो जब लेके चाल है, जब वो छतरी है, न्यू तो कहे है वो। हाँ, हाँ, हाँ। हम छतरी रजपूत जात के। हम छतरी रजपूत जात के। पक्के होया करां परण बात के। पक्के होया करां परण बात के। नौ-नौ हाथ के। नौ-नौ हाथ के। शेर दहाड़े। शेर दहाड़े। कंठारे पे शेर चिंघाड़े। कंठारे पे शेर चिंघाड़े। उल्टे लिकड़ जा तो हमने पाड़े। उल्टे लिकड़ जा तो हमने पाड़े। या गलती खाई। या गलती खाई। चाल पड़ा गोकुल की राही। अच्छा, वो छतरी का जिक्र यो था। यो था। और वो शेर के थे? शेर खड़ावां के थे। अच्छा। और शेर कंठारे पे उन न्यू डरावे, कदे ये उल्टे लिकड़ जा, जमना ते चढ़ गई। अच्छा, वो माया रूपी शेर थे। माया रूपी शेर थे वे। कृष्ण जी टोकरे में था। हाँ। और वासुदेव आगे न बढ़े था। आगे न बढ़े था, जमना चढ़ गई। जमना चढ़ गई। हाँ जी। और वो जमना चढ़ने करके न भय हो गया वसुदेव के कि उल्टा ही लिकड़ ले, इतना आग तक पानी आ गया। ते शेर माया रूपी बनाए गए, वो उड़े दहाड़न लागे का उल्टा खावांगे। अच्छा, अच्छा। या बात तो या ही थी। आड़े ताई जब हमारे गुरुजी मांगे राम ते ये बात कहा करते, शर्मा जी, वो ऐसा छोटा हाथ था भी कोई ना, गलत कहे कि अच्छा, मांगे राम जी के मुंह तो आपने खुद सुना? हाँ, खुद सुन रखी है हमने मांगे राम जी। कोनी, हाँ। फिर ये बालक किमे कही जाओ। मैं किमे कहो चाहे। हाँ। हमने तो खुद सुन रखी है ना ये बात। हाँ। तो चाचा, ई बात आड़ा आ गई, उल्टे फिर उड़े आ गया हम। या बात तो एक जवाब देना था। हाँ, हाँ, हाँ। आपकी उम्र कितनी को होगी चाचा जी? उम्र भाई सही 78 साल की। 78 साल। यानी 80 के घर हाँ, 80 के घर में जा लिए। चाचा, आज कोई इसी बात सुना दो। मांगे राम जिया का आप नजदीक रह रहे हो, हाँ, धोरे रह रहे हो। बिल्कुल, बिल्कुल। कोई मांगे राम जिया का ऐसा किस्सा सुनाओ जिस इन बालका में जोश भरे, जोश का हो, दुख का ना हो। वो ही सुनावांगे। अच्छा, अच्छा। दुख का भी, सुख का भी, खुद जो मांगे राम अपने मुंह तै हमने सुना रहा है। हाँ, अच्छा, अच्छा। वो नहीं, अक और किसी का सुन्या होया। अच्छा, अच्छा। और भाई गिण्या चुण्या ना, जो मांगे राम के मुंह तै हमने सुनी आप, हाँ। वो आपका आगे पेश कर देंगे हम। और किस्सा सुनावांगे आज जयमल फत्ता का। जयमल फत्ता। जी। क्या बात है चाचा, ये मांगे राम जी बनाया था? हाँ जी, खूब मांगे राम का। जयमल का किस्सा तो पाछे रह जा है। अच्छा। अब आड़े आ जा है, एक भाग हुए पाछे, दूसरा भाग। अच्छा, अच्छा। जयमल फत्ता। जयमल फत्ता, फतेह सिंह। फतेह सिंह। अच्छा, अच्छा। तो इसमें कहानी के बने है, अक मालदे उसका चाचा उस गेल्या बैर ला रहा है। अच्छा, अच्छा। और उस बैर में उस इस बदने ने न्योता दिवा दिया, उड़े गढ़ मेड़ता बसा दिया, अक आड़े माड़े की जीत से आड़े बसांगे। उड़े वो जिम्मण खातिर बुला लिया। अरे भाई, वो साड़ी सुखा री थी, उस पर मोहित हो गया। अच्छा। मालदे। अच्छा, मालदे उसका चाचा था। चाचा था। जयमल भतीजा। जयमल। भतीजा था। भतीजा था। रजपूत थे। रजपूत थे। तो कौन सी जगह थी? या चित्तौड़गढ़ में आ रहे थे, कित आ रहे थे? ये आ रहे थे, गढ़ मेड़ता बसा दिया जयमल ने, जब वो अपने मामा के रूस का आ गया। अच्छा, गांव, शहर बसा दिया। शहर बसा दिया उसने। और शीश बदनी ने होशियारी करी, अक मैं भूरा हाथी और जलियर घोड़ा, ये चीज लूंगी, कै लूंगी पटका कटार, भावर कली का पलंग, चार चीज से, दो तो हमने चाहिए, म्हारा हक से। अच्छा, अच्छा। उसने वा साड़ी पर मोहित होकर नै रोज जिमाणा शुरू करया, तो साड़ी का खिस्सा तो रह गया पहलड़े में। अच्छा, अच्छा। इब आगे चालना हां तै शीशबदनी ने कह दिया कि इसे ब्याह सगाई तै मैं 100 ल्या दूंगी, रोटी खा ले। शीशबदनी की छोटी भाण भानमती थी। अच्छा, अच्छा। उसका डोला मांगण खातिर तैयार होगी कि चाचा, तेरी शादी करवा दूंगी, फिर म्हारा हक दे दे सारा। उसने मोह में, उसमें बीर के मोह में फंस के नै हक दे दिया। अच्छा, अच्छा। मालदे ने, मालदे ने हक दे दिया तो भाई उड़े उसका मोड़ माड़ तोड़ दिया। हरी सिंह हाडा ने, उसके भाई ने, शीशबदनी के कोन्या पार पड़ी। वो उस पर आरता मांगे था, शीशबदनी मेरा आरता करे, जयमल नाट गया। अच्छा, अच्छा। न्यू बोला, "वो आरता तो मैं ना करने दूं, मेरा चाचा खुद सै, आरता क्यूकर करे शीशबदनी?" ना, आड़े चाचा एक बात नहीं थी कि या साड़ी किसकी? हाँ, थी। हाँ। तो आज आगे चाला हां, साड़ी आली पाछे छोड़ा हां आपां, फिर लंबा खर्चा हो जाएगा। अच्छा। तो या आड़े तै यू खिस्सा चालू होगा। उड़े वो मोड़ तोड़ा के नै बौखला गया। अच्छा, मोड़ किन्ने तोड़या? हरी सिंह हाडा ने। हरी सिंह हाडा बलवान था। बलवान, योद्धा, छत्री। किसका? फतेह सिंह का भी पगड़ी बदला रे, इसका जयमल का साला। अच्छा, जयमल का साला। साला। ते उड़े हरी सिंह हाडे के ना रौला हो गया कि मैं तो शीशबदनी आरता करे तो ब्याह करवाऊं, ना तो ना करवाऊं। वा न्यू बोली कि मैं तो आरता काटी भी ना करूं, मन्ने तो जयमल नाट गया। हाँ, समझा के भेजी थी। समझा के भेजी थी। और चाहे कछु कुछ करिए पर सुन, और किमे चाहे तू, मैं शीशबदनी नार कहूं सूं, तू बूंदीगढ़ नै जाइए ना, और जावे तो कर उस आरता दुश्मन का हाथ में ठाइए ना। अच्छा, अच्छा। बस, बस, तोड़ कर दिया। तो वो बौखला गया और फिर उस जयमल ने मारण की खातिर घूम गया वो। हाँ जी। ते वो भय हो गया उसके, जयमल के, अक इब की चालेगी हक लेण आली, यू तो और दूणा रासा छिड़ गया। हाँ जी, अच्छा। उस रासे ने देख के नै वा न्यू बोली, एक जगह ते सै, जे तू मेरी मान ली ते। अक के? अक तू चित्तौड़गढ़ नै चाल। चित्तौड़गढ़ में हमने फतेह सिंह बचा सके है, वो तेरी बुआ का छोरा भी सै और तेरा पगड़ी बदला यार भी है। हाँ। और मेरे भाई का भी यार सै वो। हाँ, हाँ। कई तगड़े लाग रहे हैं, हमने बताओ तो आज सब रजपूतां में फतेह सिंह सै तेज। उसका 1 लाख का दस्ता, आज और किसे छत्री धोरे 1 लाख का दस्ता है नहीं। 1 लाख फौज। फौज। न्यू बोला, भाई, या बात तो कही दे ठीक है। फिर बोला, न्यू क्यूकर मांग्या जा यू? बोला न्यू। न्यू बोली, बेईमान आदमी के धोरे हाँ। खटका जिंदगी भर लगे, चाले न चित्तौड़ सजन याड़े सारी हाणा डर लागे। बेईमान आदमी धोरे खटका जिंदगी भर लागे। ओहो। सब झगड़ियां ते फारग होके कमर मोड़ूं सिर रोलूंगी। ओहो। तू लोटिए उड़े पलंग के ऊपर, मैं जो पंखा डोलूंगी। ओढ़ पहर सिंगर के ने, हाँ। तेरी जोबन चाल जकोलूंगी। जै तने कोई सी होगी ते बता, फिर के मैं धूल बटोलूंगी पिया। जै तने कोई सी होगी ते बता, मैं के धूल बटोलूंगी। तेरे चाचा कानी देखूं तै, तेरे चाचा कानी देखूं तै, मेरा धरती में जाके सिर लगे। चाले न चित्तौड़ सजन याड़े, सारी हाणा डर लगे। इस बेईमान आदमी धोरे खटका जिंदगी भर लगे। चाले न चित्तौड़ सजन याड़े, सारी हाणा डर लगे। दुनिया के मां रौला छिड़ गया द्रौपदी के चीरां का। को घड़ी में देख लिए याड़े, अस्थल बनेगा फकीरां का। देखे मर्दां गेल भवाड़ा होया करे सासरे में बीरां का। को घड़ी में देख लिए याड़े, ढेर लाग जागा तीरां का। कोगड़ी में देख लिए यार, ढेर लाग जागा तीरां का। बीर मर्द का मेल रह जा, बीर मर्द का मेल रह जा, जब सुर्ग बराबर घर लागे। चाल न चेतावड़ सजन, आड़े तै हमने सारी हाणा डर लागे। बेईमान आदमी धोरे खटका जिंदगी भर लागे। चाल न चेतावड़ सजन, आड़े सारी हाणा डर लागे। देखे सै उल्टे काम करो सारी हाणा के खाख रमाए सद्यो सै। हम छतरी रजपूत जात के, कुछ कई बातां की हद हो सै। हटके टीले खून में गर्मी, कुछ उल्ट बातां की भी जिद हो सै। दुनिया के मां न्यू अच्छी करें थे के खाख रमाए सुसरा सद्यो सै। दुनिया के मां अच्छी करी मैंने बिना के सद्यो सै। चौगरदे तै परकट जाऊं उसकी, चौगरदे तै परकट जाऊं, दुनिया के मां फुर लागे। चाल न चेतावड़ सजन आड़े, सारी हाणा हमने डर लागे। अच्छा, मैं भूल जाऊंगा, यो फर बता, फर के आ गया, फर। फर, फरेरी नहीं हारदे। अच्छा। फर, अपन न्यू का हारदे ना, फलेरी हांडे हैं। हाँ, हाँ, हाँ। वो दुनिया के मां फर हो है, न्यू हांडा रहे, फरेरी, फर। अच्छा, गुंडे। गुंडे। लुकदे। लुकदे। इन आजकल के गाणियां ने के मन्ने चाचा खूब सुणू, आज ती फर का ए ना बेरा था, फर। मगर किते फर दे। हट जा, हट जा ना, दुनिया के मां फर लागे। चाल न चेतावड़ सजन आड़े, सारी हाणा हमने डर लागे। मिला नहीं पड़े भाई कभी ने। तेरे चाचा की तू आदत जाणे, धुर का नाश करणिया सै। ढके ढकाए ढोलां का कदी पर्दा फाश करणिया सै। मुगलां के चक्कर में फंस के म्हारी देह का घास करणिया सै। जो मुगलां के चक्कर में बैठ के ओ तो अपना नाश करणिया सै। मुगलां के चक्कर में फंस के यो तो खुद अपना ए नाश करणिया सै। श्री मांगेराम समझौता कर ले, श्री मांगेराम समझौता कर ले, ना ते लाख रुपए का और म्हारे कर लागे। चाल न चेतावड़ सजन आड़े, सारी हाणा डर लागे। कहते समझौता कर ले पिया, और ना ते लाख रुपए का कर और ठोक के गाम दे, और आड़े ते डिग ले। इतना ठाडा था। हाँ। ठाडा मान भी रहे थे। और ठाडा ही था, उसका धोरे फौज फरड़ा सब किमे, तो मामा के जरूर इसके एक 50-100 घोड़े लेके चल रहा बेचारा दूर, उस दूर के था। तो वो उसका अपना रोब था, शहर था उसका अजमेर, अजमेर के धोरे उसने तो गढ़ मेड़ता बसाया था जंगल में। क्यों, वह भी एक भेड़ मुकाबला कर रही थी भेड़िए का, अक आड़े माड़े की जीत सै, आड़े बसा, हम माड़े सां, वो ठाडा है तेरा चाचा। हाँ, हाँ। ज्यां बैठे थे उड़े। तब भाई वो समझ में आई उसके, अच्छा। कहे ते सै सिसबदनी ठीक, जब बात बन जा, ते सिसबदनी तो ठीक कह रही है, जहाँ एक चिट्ठी लिख दूं।